हथ मिलायो सर। हथ धोई त चयां एॾो कारो कोयला कुटिया आहियूं छा? तव्हां शायदि मुंहिंजी चेपल पिया ॾिसो। तो जहिड़े लूसिन खे कुटे कुटे वेचारी फाटी वई आहे। ॾिसो भला इहे ॾिसो। ग़रीब आहियां न हिन करे। असुल में आउं आयो आहियां ऐं तव्हांजी धीअ जो संग पाइण लाइ वठण लाइ। तव्हां अॼु संग ॾींदा या न ॾींदा अॼु ॿुधायो मूंखे। जे ॾींदा त सही आहे, जे न कई न त जुताणी झोरे विझंदुसि न ॿियो छा कंदो। ॿियो मूं वटि आहे छा? अकेलो आहियां। तूं कंदो छा अहिड़े? सिर्फ़ु तव्हांजी धीअ सां प्यार, ॿियो त मूंखे को कमु अचे ई कोन। ॾाढो प्यार थो कयां तव्हांजी धीअ सां। अॼु हिकिड़े पासे फ़ैसिलो करे पोइ वेंदुसि। कमु धंधे जो त मूंखे शौक़ु ई कोन्हे। कम जो त मूंखे माइटनि सुती कोन ॾिनी। छा करियां हुते मिड़े रुलंदो वञा। कॾहिं हुनजे घर वञी टुकुर कयां, कॾहिं हुनजे घर वञी कयां। ॿियो त कमु धंधो आउं कंदो ई कोन्हे। वांदो पियो हलां हेर। जेकॾहिं आउं तोखे संग न ॾियां त पोइ छा कंदे? त तोखे पादर हणी बि छोरी खणी वेंदुसि। त इहो अख़लाक़ सेखारियो आहे तोखे माइटनि? चवां थो उथ मथे भड़वा। तूं ईअं ॻाल्हाइबो आहे वॾनि सां? संग वठण आयो आहीं तूं? अहिड़ा पादर हणंदुसि न जेको यादि कंदे तूं बि। अॼु जो अॼु तां निकिर। छोरी ॾिसे थी हिन खे तो पसंदि कयो आहे? बुखी भींग खे न कपिड़ा अथसि न चेपल अथसि, रुलंदो उन रोडनि ते। अहिड़ो इहो चुप कर दला अच त चवां नथो तीअं वधंदो वञे पियो। संग वठण आयो आहियां, इज़त सां ॻाल्हाए मूंसां। अॼु मूंखे मन मथे ते तूं गैरत चाढ़ियाई पियो। अॼु तोखे पादर हणंदुसि। सोचींदे पियो तूं त अॼु छा थी वियो। हितां जहिड़नि खे असीं पुछूं बि कोन। छोरी भॼाए बि खणी ईंदो न छा कंदे तूं? ॾिसां त रोके ॾेखारिजे तूं छा कंदे मूंखे। एतिरो तो में दम आहे? दम हुजनि त रोकज मूंखे। ॾिसे तुंहिंजी अखियुनि आउं छा थो करियां। छा झले सघंदे? निकिर त भड़वा निकिर। दलील हल निकिर त भड़वा कुते आ पुट निकिर। संग तो वठे हल त। हुन अॼु पिणे केॾो मूंखे ज़लील कयो, केॾो मूंखे ख्वार कई। लतूं हणी मूंखे घर खां ॿाहिरि कढी उछले ॾेई। ईअं त थींदो आहे के? हाँ ॿुधाए तूं ईअं त थींदो आहे के? आउं त तुंहिंजो संग वठण आयो हुउसि न। पिणे ॾाढो ख़राबु आहे। जूतनि जो लाइक़ु आहे पिणे पादरनि जो। अहिड़ा माण्हू पादर हणेसि। ईअं न करणु खपे हुनखे। तूं पाण सोच छा ईअं करणु खपे आहे की घर आई लॻे ढोलाए लतूं हणी घर खां ॿाहिरि कढे। पिणे खे कहिड़ो इख़लाक़ ई कोन्हे पिणे खे। कहिड़ियूं ॻाल्हियूं करियां हुन संग वठण आयो हुअसि, हिन पादर हणण कोन आयो हुअसि जेको ईअं मूंसां ॻाल्हाई। पादर हणांसि न त अञा ॾाढो मज़ो थींदो। पर मूं छॾे ॾिनोमांसि। तुंहिंजियूं अखियूं त अॼु आयूं न त आउं अहिड़नि खे पुछां कोन। हाँ तूं पाण ॿुधा। अहिड़ा घणेई कुटे छॾिया ॻोठनि में। पादर हणी सिधो कयो। पिणे खे बि अहिड़ा पादर हणां। तूं पाण सोच ईअं त थींदो आहे के? ईअं कंदो माण्हू ढोलाए घर खां कढंदो ॿाहिरि। मूंखे लतूं हणी कढई गॾे वांगुरु। लत मूंखे हणी ॿाहिरि कढी छॾियईं। तूं पाण सोच। ऐं हा
पण हिकिड़ी ॻाल्हि ॿी बि ॿुधाइसि, जेकॾहिं तुंहिंजी हुन शादी कराई त सुठो कोन थींदो पिणे सां। यार मुझे जी शादिया, अज दोस्त मुझे जी शादिया, शादिया मुझे यार दियो शादी, शादिया मुझे। हाणे सड़ल कद्दू कराए छॾी छोरी जी शादी। आयो है न तू भी शादी में, भत खाई वे वरी पुछें पियो तो शादी थी वई या न? हा खाई वियोसि भत, छोरी त कोन तो ॾिनी, पोइ भत बि न चां पोइ घोर कोन ॾिनी न भड़वा ते ई चांहि तो बीरो ते छाजी घोर ॾियां, को घोर ॾियां, मुंहिंजे यार जी शादी हुई इन करे घोर कोन ॾिनी। उहो सिंधी वारो गानो कोन ॿुधो ने, यारनि सां कहिड़ा लेखा। हा उहो गानो ॿुधो हींअर ई, यारनि सां कहिड़ा लेखा, ऐं तोखे घोर थी खपे, आऊं तोखे घोर ॾियां? हाँ छोरी ॾिनी न कोन बाक़ी घोर थो वठे, कंदोसि शादी फोकट में, छा कंदे तूं, हल ना हल निकिर ता चाहनो तूं। हाणे मूंखे ख़बर पई आहे त तो जहिड़ा बुखिया पिया आहिनि हिन दुनिया में, अड़े पैसो न आहे त मुंहिंजी पिन ख़ुदा करणु वटि अलाए नाले वटि माण्हू ॾींदा ने, जाम ॾींदा ने पैसो जाम, उन्ही पोइ घोड़ू लिखा मां बुखिया भींग, मां ज़लील, मुंहिंजी ॿुॾी मर दरिया में कंहिं समुंड में। अड़े रुपयो कोन न, ये खणी घोर ॾियो कंहिंखे ग़रीब, 2 लख टोट कई आहे मूं काज में, सभु तो जहिड़ा, हिकिड़ो खाधो ॿियो थैली में खणी आहे सभई। वॾो आयो आहे घोर वठण वारो, अॼु ताईं मूं अञा कंहिंखे घोर न आहे ॾिनी, सो वरी ही नवाब जो पुटु घोर वठंदो।